जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। खबर छत्तीसा म आघू बाढ़बो अउ बात करबो राजनांदगांव जिला के। वन मंडल खैरागढ़ के साल्हेवारा रेंज स्थित अमटीखोल जंगल म बड़े मात्रा म आयरन ओर के तस्करी खुले रूप म करे जात हे, जेकर प्रमाण हे के पाछू दिन 4 अगस्त के आधा रात के ग्रामीण मन जंगल भीतर ले कीमती लोहा युक्त पथरा ल तस्करी करत पकड़े हे। फेर कई दिन बीत जाए के बाद भी कोनो ठोस कार्रवाई नइ होना कई सवाल ल जन्म देवत हे। देखव हमर ये रिपोर्ट। सूचना के मुताबिक, ग्रामीण मन जब तस्करी करत ट्रक ल पकड़िन, त एखर पूरा जानकारी साल्हेवारा फॉरेस्ट ल दिहिन, जेखर बाद साल्हेवारा फॉरेस्ट के टीम पुलिस के संग मौका म पहुंच के ट्रक ल पकड़िस, जेन म आयरन ओर के कीमती पथरा भराए रहिस। मौका ले ड्राइवर फरार बताए जात हे। ये मामला आगू आए के बाद ये तो स्पष्ट हे कि वन परिक्षेत्र से बेधड़क खनिज माफिया मन ह आयरन ओर पथरा सहित अन्य खनिज मटेरियल के बेधड़क अवैध रूप ले परिवहन करत हे। अउ ए गोरख धंधा म क्षेत्र के अधिकारी सहित बड़े स्तर के नेता मन के संरक्षण अउ संलिप्तता होए के बात भी क्षेत्र के आम जनता द्वारा कहे जात हे। बता दन, जेन जगह म ए अवैध खनन के कार्य ल अंजाम दिए जात हे, ओ जगह चारों कति ले जंगल से घिरे हुए हे, जेन म बरकट्टा, समुंदपानी, रामपुर, रेंगाखार के जंगल शामिल हे। 4 अगस्त के गोपाल टोला के ग्रामीण मन अवैध उत्खनन अउ परिवहन करत जेन गाड़ी ल पकड़वाए हे, ओला वन विभाग साल्हेवारा ह अपन कब्जा म लेके रखे रहिस। फेर कार्यवाही ल लेके राजस्व के अधिकारी क्षेत्र म आए अउ जांच के हवाला देके 2 दिन तक कोनो ठोस कार्यवाही अउ जांच आगू नइ आना ह घलो कई सवाल ल जन्म देत हे। को शाम को गोपाल टोला में हमारे स्टाफ लोगों को बताया था कि गाड़ी जो है पत्थर अवैध उत्खनन करके लोड कर रहा है करके, तो हमारे निचले स्टाफ गए थे और जाके देखे हैं तो गाड़ी ड्राइवर फरार हो चुका था। गांव वाले जो है गाड़ी को घेरे हुए थे। उसके बाद गांव वाले के कहने पर ही उस गाड़ी को रेंज ऑफिस में ला के खड़ा किया गया है और जांच करने पर पता चला कि राजस्व क्षेत्र का मामला है, वन विभाग से बाहर का मामला है, ऐसा करके। तो सर, उसमें गाड़ी में ऐसे क्या चीज लोड था और क्या मकसद से पकड़ा गया? गाड़ी में बोल्डर पत्थर है। गांव वाले का तो ये कहना है कि लोहा अयस्क, इस बोल्डर पत्थर में लोहा अयस्क की मात्रा है, इसलिए लोग ऐसा करते हैं करके। तो गांव वाले के, और गांव वाले चूंकि वन प्रबंधन समिति के सदस्य हैं, इसलिए उनके अनुरोध पर उनके द्वारा ही परिक्षेत्र कार्यालय में लाके खड़ा किया गया है। आज सहायक परिक्षेत्र अधिकारी द्वारा जांच कराया गया, तो पता चला कि ये जो है वन क्षेत्र से बाहर का मामला है, राजस्व क्षेत्र का मामला है। जी सर, वो जगह कौन सा है? ये गोपाल टोला गांव के राजस्व क्षेत्र की बात है और गोपाल टोला के गांव के ही राजस्व का मामला है। कुछ दिन पहिली एही वन क्षेत्र म मुरुम के अवैध खनन के मामला म सरपंच अउ ओखर गुर्गा मन के द्वारा पत्रकार मन ऊपर जानलेवा हमला घलो कर दिए गए रहिस। ओखर बावजूद पत्रकार मन साहस के साथ घटना स्थल जाके पूरा मामला ल प्रकाश म लाए हे। आयरन ओर पथरा गाड़ी पकड़ाए के जानकारी गंडई के पत्रकार मन ल लगिस। तेखर बाद पत्रकार मन एकर ऊपर कड़ा कार्रवाई करे बर जिला कलेक्टर ले शिकायत घलो करे हे। वन मंत्री के कवर्धा विधानसभा क्षेत्र ले लगे हुए ये जंगल म अवैध खनन होना कई प्रकार के सवाल ल खड़ा करत हे। आओ संगवारी, हमन हन अभी अमटीखोल के जंगल म, अउ हमर आए के कारण ये हे कि साल्हेवारा वन परिक्षेत्र में लगातार अवैध खनन के शिकायत मिलत हे। साल्हेवारा वन परिक्षेत्र के अधिकांश जंगल क्षेत्र ह लौह अयस्क पत्थर से निर्मित हे, जेकर जांच भी हो चुके हे। बड़े माइंस एरिया एला निर्माण करे के तैयारी प्रशासनिक रूप से चलत हे। आज हमन ला जानकारी मिलिस हे कि साल्हेवारा वन परिक्षेत्र के अंदर अमटीखोल करके जंगल हे। वो अमटीखोल के जंगल में बहुत बड़े पैमाना में कीमती पत्थर के खोदाई करे जात हे। न जाने कब से ये खनन के कार्य खनन माफिया मन के द्वारा करे गे जात हे, तेखर कोई पता नहीं है। कल रात के अचानक अधिकारी मन ला एखर जानकारी मिलिस तो एक ट्रक सीजी के पकड़े हे, जेन में ये कीमती पत्थर ह लोड हवे। अउ आप मोर पीछे देख सकत हो कि कतेक बड़े पैमाना में डंप करके ये पत्थर ला रखे गे हे। एक एक पत्थर के वजन ह, एक छोटे से पत्थर के वजन भी 100 से 200 ग्राम के ऊपर हे। अउ वो तोड़े में साफ नजर आथे कि लौह अयस्क पत्थर हे। अतेक कीमती पत्थर ला आखिर काखर संरक्षण में अतेक खुला छूट काखर मिले हे, जेखर वजह से इतना जंगल के अंदर से खुले रूप से और दिलेरी के साथ, निडरता के साथ निकाले जात हे? प्रशासन आखिर मौन कार हे? प्रशासनिक अधिकारी काबर एखर ऊपर कोई एक्शन नहीं लेथे? वन विभाग, बहुत पास में वन विभाग परिक्षेत्र हे, ओखर बाद भी वन के जमीन ला इतना दिलेरी के साथ खोदे जाथे, ये जांच के विषय हे। मैं रवि रजक, न्यूज़ 36 से, गंडई। दुर्ग।